शब्दां च काबलियत ऐ। एह् चंगा करी सकदे हन, चोट पुजाई सकदे हन, मौत लेई सकदे हन, प्रोत्साहित करी सकदे हन, निराश करी सकदे हन, बनाई सकदे हन। लोकां गी शब्दां तो तलाक मिली जंदा ऐ। शब्दां ने परिवार बक्ख होई जंदे हन, नौकरियां छुट्टी जंदियां हन, लोकी असुरक्षित होई जंदे हन। कन्नै उं'दे बारे च गलाए शब्दां ने उं'दी छवि खराब होई जंदी ऐ। शब्द समर्थ आस्तै इक पात्र ऐ। इस आस्तै असांगी अपने शब्दां दा इस्तेमाल बड़ी सावधानी ने करना चाहिदा ऐ। कन्नै एह् वक्त असां आस्तै शब्दां दा चुनाव कन्नै गलाए होए शब्दां दी जिम्मेदारी लैने दा ऐ। कैंह् कि दिक्खेआ जाए तां जिसलै अस निराश होंदे आं तां अस बेकार गल्लां करी सकदे हन। पर याकूब 1:2 च अस उत्थै जाइयै तां ज्यादातर अपनी तकलीफां बारे च ही गल्ल करगे, कन्नै इस बारे च गलांदे ऐं कि प्रभु असां आस्तै केह् कीता ऐ। जिसलै दाऊद ने गोलियत दा सामना कीता तां उन्नै उत्थों खलोई के एह् निं गलाया कि ओह् किन्ना बड्डा ऐ। उन्नै ओही केहा जो प्रभु ने उस आस्तै म्हान चीजां कीतियां हन। मैं भालू गी मारेआ, शेर गी मारेआ, तां गोलियत दी कु'न परवाह करदा ऐ? अस मौजूदा मामले बारै मता किश गलांदे हन, पर असांगी उन्हां म्हान गल्लां गी याद करना चाहिदा ऐ जेह्ड़ियां प्रभु असां आस्तै करी रट्ठे हन। तुसां चों किन्ने इस मकाम पर हन जित्थै शैतान तुं'दे गी जिताई चुकेआ ऐ कि तुस कुसै तरह ओह्दा सामना नेईं करी सकदे? पर सच्चाई एह् ऐ कि तुस अपने जीवन च दूइयां चीजां दे बारे च बक्ख मसूस कीता ऐ, कन्नै इस आस्तै तुस अज्ज राती इत्थै जीवित रंगा च हन। कन्नै में तुं'दे ने वादा करदी आं कि तुस एह् करी पांग, कैंह् कि प्रभु ने गलाया ऐ कि ओह् तुं'दे गी ऐसे इम्तिहान च नेईं पाएगा जिसी तुस सैह्न नेईं करी सकदे, बल्कि हर इम्तिहान तो निकलने दा रस्ता आसान होंग। इस आस्तै एह् गलाना बंद करा, "में एह् सैह्न नेईं करी सकदा, एह् मेरे आस्तै बहुत ऐ।" कैंह् कि जिसलै बी तुस एह् गलांग, तुस आपूं गी कमजोर, कमजोर, होर कमजोर बनांदे जांग। असें गी एह् गलाना चाहिदा ऐ कि में मसीह द्वारा अपने जीवन च सब किश करी सकदा हां। जेह्ड़े मिगी ताकत दिंदे हन, ओह् मिगी कदें नेईं छड़गे, कन्नै में उन्हां कन्नै ही एह् करी सकदी हां। वचनां ने अपनी मदद करा, कन्नै आपूं गी दुखी ना करा। याकूब 1:2 तुं'दे गी पसंद होंग। भ्रावो, जिसलै बी तुस कुसै गी लालसा होए जां कोई इम्तिहाना च पवो, तां इसी खुशी दी गल्ल मन्नो। कैंह्? कैंह् कि इम्तिहान च इक बड़ा खजाना ऐ। दिक्खो, एह् खजाना उस इम्तिहान च ऐ। में तुं'दे गी सच्ची उत्साहित करना चाह्ङ कि इस वचन गी अपनाओ, इसी कहना शुरू करो। जिसलै बी तुस कुसै संघर्ष च होन, निराशा जां मुश्किल च होन, तां सब तो पैह्लां तुं'दे मूंह तो एह् कड्ढो कि प्रभु, इस इम्तिहान चों खजाना तोपने चों मेरी मदद करो। जे में तोपी लेआं, तां इसी जरूर किज चंगा होंग। कदें में एह्दे बारे च गलांग। में नसीब बारे नेईं गलाना चांह्दा ऐ, में शैतान दी महिमा नेईं करना चांह्दा। मिगी लगदा ऐ अस अक्सर ओह्दे बारे च गलांदे हन जो शत्रु करदा होंदा ऐ। पर साकी ओह् गलाना ऐ जेह्ड़ा प्रभु करे करदे हन। साकी डरे गी नेईं गलाना ऐ, बल्कि विश्वासे गी गलाना ऐ, कैंह् कि असां दे शब्द शक्तिशाली हन, शक्ति दा भंडार हन। तुं'दे शब्द तुं'दे विश्वास गी प्रभु दे राज तक लेई जांग। तुं'दी मदद आस्तै सुर्गदूत भेजी छड़गे, जां फिरी तुं'दे शब्द डरे दे न्हेरे दे राज्य च लेई जांग, कन्नै तुं'दे जीवन च होर परेशानी लेआंग। असल विश्वास ऐ, पर असें गी इसी मुक्त करना ऐ। हर प्राणी गी विश्वास दित्ता गेआ ऐ। तुसें सारेआं कोल ऐ। जे अस इसी मुक्त नेईं करगे, तां तुं'दे लेई किश चंगा नेईं करंग। तां इसी कि'यां मुक्त करिए? शब्दां कन्नै, प्रार्थना कन्नै, अपने विश्वास गी विश्वास दी प्रार्थना द्वारा, वचन द्वारा, कम्मां द्वारा मुक्त करा। सिर्फ एह् गलाने ने केह् होंग कि "ओ, में विश्वासी जनानी आं, मिगी हर बेल्लै डर, शंका कन्नै अविश्वास दे बारे च गलाओ"? में तुं'दे ने एह् निं गलाया करदी कि अपनी समस्या बारै कदें ना बोलो। मिगी लगदा ऐ कि अस एह्दे च बहुत अग्गें निकली चुके हन, कन्नै लोकां गी मसूस करांदे हन कि अस कदें कुसै ने एह् निं गलाई सकदे हां जां एह् निं गलाना चाहिदा कि इक दिन मेरे कोल इक जनानी आई ही काउंसलिंग आस्तै, कन्नै गलान लगी कि में अपनी परेशानी तुं'दे गी निं दस्सी सकदी, कैंह् कि में एह्दे बारे च निं गलाई सकदी। में गलाया, "में इस दुनिया च तुं'दी मदद कि'यां करी सकदी आं?" मेरा मतलब ऐ, दिक्खा, कि उस क्षेत्र च में इन्नी दूर चली गेई आं कि एह् बेवकूफी ही। में गलाया, "तुस अपनी परेशानी बिना मकसद दे ना दस्सो। तुं'दे गी कुसै ने इस आस्तै गल्ल करनी पौंदी ऐ, कैंह् कि सचमुच तुं'दे गी करनी चाहिदी ऐ कि किश सलाह पाने आस्तै तुं'दे गी सच्ची कुसै ने गल्ल करनी पौंदी ऐ। इस आस्तै ईमानदार बनो।" मिगी विश्वास ऐ कि एहो जेहा समें होंदा ऐ, कन्नै इत्थै खासकर जनानियां हन, जित्थै कुसै दोस्त दा सुराग पाने आस्तै किश मिंट लगदे हन, पर चंगा होंग तुस चौबीसों घैंटे एह् ना करदे र'वो। चंगा होंग तुस सुराग तोपदे बेल्लै सावधान र'वो। तुस केह् करदे ओ, केह् गलांदे ओ? बेहतर होंग तुस इसी छुट्टी देओ। गल्ल करन दा इक तरीका ऐ, ना करन दा बी इक तरीका ऐ। इस आस्तै आओ, अस थोह्ड़ी प्रार्थना करिए। आमीन। में बुद्धि आह्ले वचन बोलगी। फिरी ओह् अग्गें बधदी के गलांदा ऐ, "प्रभु तुं'दी मदद करंग, तुस चाहे किन्नी बी परेशानी च कैं ना फसे दे हो, प्रभु तुं'दी मदद करंग।" वचन 5 गलांदा ऐ, "पर जे तुसां चों कुसै गी बुद्धि दी घाट होए तां प्रभु तो मंगो, जेह्ड़ा बिना उलाना दित्ते दिंदा ऐ, कन्नै उसी मिलंग, पर फिर विश्वास ने मंगो, बिना कुसै शक कन्नै हिचकिचाहट ने।" कन्नै फिरी ओह् अग्गें बधदा ऐ, बंदा एह् ना समझे कि मिगी प्रभु तो किश मिलंग, क्योंकि ओह् दुचित्ता कन्नै चंचल ऐ। इस आस्तै में उसी असानी ने समझाना चाह्ङ कि जिसलै बी कुसै तो इम्तिहान पाओ, तां उसी खुशी दी गल्ल समझो। इम्तिहान च खजाने गी तोपो। प्रभु तुं'दी मदद करंग, चाहे तुस कोई गलती कीती होंग, जेह्दी बजह कन्नै तुस तकलीफ च पोई गे। जे तुस कबूल करो कन्नै इसदा सामना करो, तां प्रभु भले हन, ओह् विश्वासयोग हन, ओह् तुं'दी मदद करंग इस परेशानी तो निकलने च। एह्दा मतलब एह् निं ऐ कि ओह् तुं'दे गी किश सखांगे निं कि तुस इस च कि'यां डिग्गे, तुसें गी कुछ गल्लां सखांग, बल्कि तां तक उसी रैह्न देंग जिल्ले तक तुस चांह्ग, सिर्फ एह् दस्सने आस्तै कि तुस एह् दोबारा ना करो। पर जिल्ले अस प्रभु तो छुटकारे दा इंतजार करे करदे हुंदे हन, तां साकी दुचित्ता नेईं होना चाहिदा ऐ। इतवार दी थां चर्च च विश्वास दी गल्लां करो, पर जिल्ले सोमवारे गी अस अपने अविश्वासी दोस्तां कन्नै कम्मै पर जाइए, तां शक कन्नै अविश्वास दस्सिए। क्योंकि जिल्ले तुस एह् करंग, तां साकी बड़ा मिश्रण मिलंग। किश लोकां दा विश्वास सुपर हुंदा ऐ जिल्ले ओह् अपने विश्वासी दोस्तां कन्नै हुंदे हन, पर घरे ओह् भयानक होई जंदे हन। में सच गलाए करदी आं। बंद दरवाजेआं पिच्छें जेह्ड़ा हुंदा ऐ, ओह् असां दे हालातां गी होर बगाड़ी दिंदा ऐ, जिन्ना कि अस हर इतवार दी सवेरे थोह्ड़ा बहुत गिरजे च दिखांदे हन। तुस ताली निं बजाए करदे ओ? तुं'दे च किन्ने जानदे हन, जिसलै अस घरै पुज्जी के दरवाजा बंद करदे हन, तां असां च असली रूप बाह्र हुंदा ऐ? दिक्खो ना, बाइबल असेंगी सखांदी ऐ, बल्कि यीशु ने बी अपनी परीक्षा दी घड़ी च घट्ट बोलने दा फैसला लेआ हा। यशायाह 53 च, जि'यां भेड्डां बलि तो पैह्लां चुपचाप शांत होई जंदियां हन, जिसलै उसी सताया गेआ, उन्नै अपना मूंह निं खोह्लेआ। यूहन्ना 14:30 च, उन्हां ने चेलेआं गी गलाया, "दिक्खा, जिदे बारे में तुं'दे ने गलाया हा, ओह् घड़ी आई गेई ऐ।" कन्नै यूहन्ना 14:30 च उन्हां ने गलाया कि "में हुन तो तुं'दे ने बहुतियां गल्लां निं करंग।" मिगी मती हैरानी हुंदी ऐ, जिल्ले तक में एह् समझी निं पाई ही कि उन्हां ने एह् कैं गलाया हा। उन्हां एह् इस उद्देश्य ने गलाया हा कि में बहुती परेशानी तो गुजरे करदा हां। एह् औखा हा, में दबाव च हा, मतियां भावनावां उमड़े करदियां हियां। केह् तुं'दे गी लगदा ऐ कि उन्हां गी कोई दुख निं होया होंग? जिसलै ओह् गतसमने दे बगीचे च हे, बाइबल गलांदी ऐ कि उन्हां ने, प्रभु ने कहा, "इसी हटाई दे, ते कुसै तरीके ने करी सकदा ऐ तां इसी हटाई दे, हटाई दे। पर जे तू सच्ची चांह्दा ऐ कि में एह् करां, तां में एह् करंग।" ते ओह् इक भयानक मानसिक लड़ाई लड़े करदे हे, जेह्ड़ी गंभीर ही। कन्नै एह्दे बारे च ही प्रभु दी बुलाहट तो नट्ठी जाइए जां प्रभु दी उस बुलाहट गी पूरा करियै उन्ना पसीना लहू समान बहे करदा हा। अस नेईं जानी सकदे कि पाप दे इनकार करने दा केह् मतलब ऐ, जिल्ले तक कि अस उसदा इकरार नेईं करी लैंदे। इसी तरह ओह् जानदे हे कि एह् इक युद्ध ऐ, पर मिगी एह् दिलचस्प लग्गेआ कि जिसलै ओह् मानसिक कन्नै भावनात्मक युद्ध च हे, तां उन्हां ने अपना मूंह बंद रक्खन दा फैसला कीता। कन्नै तुस यूहन्ना 14 पढ़ो तां गलांदा ऐ कि मेरे पर कोई हक निं ऐ शैतान दा। कन्नै आखर च उन्नै कहा, जाहिर ऐ कि ओह् गलाए करदा हा कि में अपना मूंह निं खोलगा, कन्नै उसी मौका बी निं देंग कम्म करने दा। उद्धार दी योजना प्रगति पर ही। मिगी हैरानी होंदी ऐ कि किन्नी बारी अस प्रभु दी सारी योजनावां गी नश्ट करी दिंदे हन, कैंह् कि अस अपने होठ बंद निं करी सकदे। कमान, तुं'दे गी सीडी खरीदनी चाहिदी ऐ, कन्नै हफ्ते च इक बारी इसी सुनना चाहिदा ऐ। जिसलै बी तुस इम्तिहान च पवो, कन्नै भावनावां तुं'दे पर हावी हो जान, ते तुस आपूं गी कमरे च बंद करो, कन्नै आपूं नै गल्ल करा। प्रभु, मिगी भलियां गल्लां गलान दा अनुग्रह देआ। तुस जानदे ओ में किन्नी दुखी हां, में किहो जेहा मसूस करे करदी हां, केह् चले करदा ऐ। में तुं'दी हालत दे बारे च सुनेआ, तुं'दे गी स्हेई जवाब मिलना ही चाहिदा ऐ, कैंह् कि इ'नें दिनां च कुसै गी सारा किश दस्सने दी इच्छा करना असान लगदा ऐ, ताकि कोई तुं'दा दुख मसूस करी सके। तुस सारे बैठे दे दिक्खे करदे ओ, मिगी पता ऐ, अस जानदे आं कि मिगी काफी दूर जाना ऐ। कन्नै मिगी बी एह् लगदा ऐ कि असां चों काफी लोकी जेह्ड़े चर्च च बहुते पैह्ले तो हैन, तां तक बहुते चंगे हन, जिसले तक ओह् कुसै इम्तिहान च निं पौंदे। पर तुं'दे ने में अज्ज गलानी आं, कन्नै में अज्ज इक खान दे बेल्ले गलेआ हा। अस खाना खाए करदे हे डरलिन कन्नै, कन्नै कदें-कदें अस गल्ल करे करदे हे कि दुनिया च चले करदा केह् ऐ, असां गी लगदा ऐ कि केह् होने आह्ला ऐ। उन्नै गलाया कि ओह् बहुता उत्सुक ऐ एह् दिक्खने आस्तै कि प्रभु केह् करने आह्ले हन। कन्नै में गलाया, "तुस जानदे ओ, में अपनी आत्मा च दस्सी सकदी आं कि प्रभु सखान आस्तै मिगी कि'यां त्यार करे करदे हन। जिसलै में मुंहै उप्पर सखांदी हां, तां एह् सुर्गे तो अभिषेकित हुंदा ऐ। एह् कोई ऐसा सनेहा नेईं ऐ जिसी कि में अपने दराजे तो कड्ढेआ ऐ हुन।" मिगी लगदा ऐ कि शिक्षा दे बजाए प्रभु दी तरफों इक वचन ऐ। अज्ज सवेरे देव ने केहा, एह् बहुता ही ताज़ा कन्नै नोआं ऐ, एह् सच्ची शक्तिशाली ऐ। एहो जेहा नेईं ऐ कि जेह्ड़ा में गलाए करदी आं, ओह् में पैह्ले कदें नेईं गलाया ऐ, बल्कि अनुभव कीता ऐ कि इस्सै च प्रभु दी महान हाजरी ऐ, जेह्ड़ा में गलाए करदी आं। कैं कि अस इक गैह्न समें च हन। मेरा मतलब ऐ, शैतान तीव्रता ने होया करदा ऐ। बेहतर होंग कि अस ओह् बुद्धि पाइए जेह्ड़ी यीशु कोल ही, कन्नै गलाइए, "ओह् घड़ी होंग, में अपना मुंह बंद रखंग।" कैं कि में शैतान गी इक बी मौका नेईं देना चांह्दा ऐ कि इक दरवाजा खु'ल्ले कन्नै ओह् मेरे जीवन च अपने पैरां हेठ कुचली दे। तां साकी इक चुनाव करना होंग। असां दे मूंह तो जो निकलदा ऐ, ओह्दा भावनात्मक रोमांच चुक्की सकदे हन। जां अस एह् याद रक्खी सकदे हन कि कोई बी जीह्वा पर लगाम नेईं रक्खी सकदा। कन्नै अस प्रभु तो अनुग्रह, प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना करियै, में दिन च केई बारी प्रार्थना करदी आं, "मेरी मदद करा ताकि में बेकार गल्लां ना करां, बेकार दे शब्द ना बोलां।" कदी-कदी में पाया कि में जिन्ना चुप रैह्नी आं, प्रभु दी हाजरी मिगी उन्नी अनुभव हुंदी ऐ। एह् अद्भुत ऐ, में जिन्ना ज्यादा चुप रैह्नी आं, उन्ना दूजेआं गी सुनी पान्नी आं। जे तुस चुप रहो, तां किश सिखग। जे तुस हर बेल्लै गल्लां ना करदे रहो, तां कोई बंदा किश म्हत्तवपूर्ण गलाई सकदा ऐ। अस लोकां गी उं'दी इच्छा कन्नै जरूरतां गी गलाने कन्नै सुनी सकदे हन, कन्नै एह् कि ओह् अपने जीवन च कुत्थै हन, ताकि अस उं'दे आस्तै प्रार्थना करी सकिए। पर में एह् निं गलांदी कि तुस ज्यादा गल्ल ना करो। में मतियां गल्लां करदी हां, सच्ची, पर में ज्यादा बुद्धिमानी इस्तेमाल करन दी कोशिश करदी आं उस च जेह्ड़ा में गलांदी आं। मेरे जीवन च इक समें हा जिसलै प्रभु मेरे पर कम्म करे करदे हे, जां मिगी किश सखाए करदे हे, जां दस्से करदे हे, पर में अपना मूंह खोह्ली दिंदी ही, कन्नै सारा किश खत्म होई जंदा हा। इत्थै इक सिक्ख ऐ कि जिसलै तुं'दे गी गवाही देनी ऐ, कन्नै किल्ले अपना मूंह बंद रक्खना ऐ। जिसलै कोई बंदा फ्लू दी बजह कन्नै अधमरा होए, तां तुं'दे गी उसी एह् गलान दी लोड़ नेईं कि तुस जानदे ओ, मिगी बी पिछले हफ्ते होएआ हा, पर में प्रार्थना कीती कन्नै प्रभु ने चंगाई दित्ती ऐ। ओहो, में उन्हां लोकां तो सचमुच तंग आई गेदी आं, जेह्ड़े जानदे नेईं ऐ कि किल्ले गवाही देनी ऐ कन्नै किसले नेईं, कैंह् कि कदी-कदी तुं'दी गवाही डींगा मारने दा शस्त्र बनी जंदी ऐ। असां जेह्ड़ा बी गलाइयो, उत्साहित कन्नै प्रेरणादायक होना चाहिदा ऐ। तां कदी-कदी तुस गवाही नेईं दिंदे, तुस डींगा मारदे ओ। कन्नै जिसलै तुस डींगा मारदे ओ, तां तुस रहस्य दा समर्थ गवाई दिंदे ओ, जेह्ड़ा तुं'दे कन्नै प्रभु दे विश्कार ऐ। ते उस क्षेत्र गी जिदे च ओह् तुं'दी अपनी दया ते कृपा च रखदे हन, अस अचानक गलान लगदे हन कि "में एह् कीता ऐ, में एह् कीता ऐ, में महान आं।" कन्नै प्रभु गलांदे हन, "ठीक ऐ, तुं'दी डिमोशन दा वक्त आई गेआ ऐ।" गवाही बधिया ऐ ना? असां गी गवाही देनी चाहिदी ऐ, पर असां गी तां देनी चाहिदी ऐ जिसलै अस एह् जानी लैन कि इस तों सच्ची कुसै गी मदद मिलग। असां गी ज्यादा संवेदनशील होने दी लोड़ ऐ, ना कि अस लोकां गी अपनी जित्त दस्सिए। ते एहो जेहा होएआ तां लोकां गी बुरा लगग, ना कि खरा। नीति वचन 27:1-7, कले दे दिनें बारे च ना फंसो, कैंह् कि तू निं जानदा कि दिन भर केह् होंग। तेरी तारीफ होर लोकी करन, पर तू आप ना कर। दूआ तिकी सराहे तां सराहे, पर तू अपनी सराहना निं करना। जिसलै अस किश चंगा करदे हन तां बाइबल गलांदी ऐ कि तेरे सज्जे हत्थे गी पता ना लग्गे कि खब्बा हत्थ केह् करे करदा ऐ। अस जो बी करिए, ओह् प्रभु आस्तै होना चाहिदा ऐ। असां गी एह् छपाई के करना चाहिदा ऐ, जिसले तक कि इसदा जानना कुसै दे भले आस्तै ना होए। में मनदी आं कि एहो जेहा समें बी होंदा ऐ जिसलै तुस कुसै आस्तै एह् जानना सच्ची आशीषित होंदा ऐ कि एह् तुं'दी तरफों आया ऐ, जां तुस कुसै आस्तै किश कीता ऐ, जां फिर इस हद तक जाने दी सलाह देंग। असल च बाइबल गलांदी ऐ, मत्ती 5, ऐसा लगदा ऐ कि उन्हां सब्भां चीजां दे उलट जेह्ड़ा गुप्त च कीता जंदा ऐ, एह् गलांदा ऐ कि लोकां दे आस्तै भले कम्म करा, कि तुं'दे भले कम्मां गी दिक्खी के तुं'दे पिता दी, जेह्ड़े सुर्गे च हन, बड़ाई करन। तां एह् निं कि असां गी बाहर आई के सारा किश छपाना चाहिदा ऐ, पर असां गी इन्ना पक्का करना जरूरी ऐ कि असां दे दिल स्हेई होन, कन्नै जिसलै अस एह् करिए तां उं'दा ध्यान खिच्चने आस्तै ना करिए। जिसलै तुस प्रार्थना करो तां अपनी कोठड़ी च जाई के द्वार बंद करी के करो, ते तू इ'यां कीता तां लोकी तुगी दिक्खी लैंग, तां तू अपना प्रतिफल गवाई देंग। जिसलै लोकी कुसै दे नां गी गिरांदे हन तां इस गल्ला तो मिगी सच्ची फिकर हुंदी ऐ। सारे अहम लोकां दे बारे जिन्हां गी ओह् जानदे हन। असल च में दूजी हद तक जाने लेई प्रभु दे कम्म करदी हां, क्योंकि मिगी लगदा ऐ कि एह् है प्रभु आस्तै म्हत्तवपूर्ण, क्योंकि में किश नावां गी गिराई सकदी हां, कन्नै तुं'दे गी उं'दे बारे दस्सी सकदी हां, कन्नै शायद तुं'दे गी प्रभावित बी करी सकदी हां। पर मिगी लगदा ऐ कि में उस समर्थ गी गवाई देंग, उस गुप्त रिश्ते गी जेह्ड़ा प्रभु ने मिगी दित्ता ऐ, कन्नै उस द्वार गी बंद करी देंग जिसी प्रभु ने मेरे आस्तै खोह्ल्ले दा ऐ। कन्नै एह् कुसै होर गी बी पता निं चलना चाहिदा ऐ सिवाए प्रभु कन्नै उस बंदे दे। एह्दे बारे च कुसै दी जानने दी लोड़ नेईं ऐ, क्योंकि जो में इसी दसगी तां सिर्फ इस आस्तै कि तुं'दे गी प्रभावित करी सकां। अस किन्नियां गल्लां करदे हन सिर्फ इक बंदे गी प्रभावित करने आस्तै, कन्नै उन्हां गी अपने आस्सै-पास्सै अक्खां बड्डियां करी के दिक्खने आस्तै। तुं'दे चों किन्ने लोकी हन, मिगी ना छड्डो, पर अस रहस्य दे समर्थ गी खत्म करी दिंदे हन जेह्ड़ा असां दे कन्नै प्रभु दे विचकार है। कन्नै मिगी निं लगदा ऐ कि अस उन्हां गल्लां गी जानने लगंग जेह्ड़ी प्रभु ने असां आस्तै रक्खियां हन। उन्हां गल्लां गी अपने कन्नै प्रभु दे विचकार रक्खने आस्तै सिक्खना चाहिदा ऐ, जिल्ले तक कि ओह् असां गी इसदी खास इजाजत निं देन। दिक्खो ना, एह् म्हत्तवपूर्ण ऐ। में अपने जीवन च प्रभु कन्नै होर ज्यादा गैहराई चांह्दी आं। में चांह्दी आं कि ओह् अपने रहस्यां दे बारे च मेरे पर भरोसा करन। गल्लां गलान दा बी इक टाइम हुंदा ऐ, कन्नै टाइम हुंदा ऐ नेईं गलान दा बी। इक शिक्षक दे रूप च में इत्थै मतियां गल्लां गलांदियां न जेह्ड़ियां शायद कुसै गी गलानी चाहिदियां, पर उन्हां गी इक उदाहरण आस्तै इस्तेमाल करदी आं शिक्षा च। पर फिर बी में सावधान रौह्ने दी कोशिश करदी आं जो में गलांदी आं, क्योंकि मेरा प्रभु कन्नै इस शिक्षा दी सेवकाई ने निजी रिश्ता ऐ, कन्नै इस च गल्लां दा ध्यान रखदी आं कि प्रभु ने गैह्रा रिश्ता रक्खां कन्नै नंद लेआं। याकूब 3:5 गलांदा ऐ, "जीभ इक छोटा जेहा अंग ऐ, कन्नै बड्डियां-बड्डियां डींगां मारदा ऐ, कन्नै अग्ग लाई दिंदी ऐ।" हुन इक कदम अग्गें बधदे आं, याकूब 4:13 च तुसां जो गलांदे ओ, इक सैकंड, एह् ऐसा ऐ, जिसी करने आस्तै प्रभु ने सालां-सालां पैह्लें मिगी बुलाया हा। याकूब 4:13, इस च जो तुस गलांदे ओ कि अज्ज ना कल कुसै शैह्र जांगे, इक साल बितांगे, कन्नै व्यापार करगे, फैदा चुकगे, कन्नै एह् निं जानदे कि कल केह् होंग। तुस सुनी लियो, तुं'दा जीवन है ही केह्? तुस तां असल च इक धुंध ओ, जेह्ड़ी थोह्ड़ी देर दिखाई दिंदी ऐ, फिरी हवा च लुप्त होई जंदी ऐ। एह् असेंगी कुछ हद तक इस जगह पर रखदा ऐ, है ना? एह्दे कुछ उलट तुं'दे गी गलाना चाहिदा ऐ कि जे प्रभु दी इच्छा होए तां अस जिंदा रैंह्ग, कन्नै जे ओह् चाह्ङ तां अस एह् कम्म करी बी पांग। पर हुन तुस अपनी डींगा पर घमंड करदे ओ, कन्नै एह् बुरा होंदा ऐ। दूजी गल्ल एह् कि तुस इसी अपने मूंह तो नेईं गलाना चाह्ङ। बहुता आसान ऐ, पर शायद इस कन्नै केई शकैतां करना शायद सब तो बड्डा मामला ऐ जेह्ड़ा असां च हैन। कन्नै ओह् ऐ कि असां गी नकारात्मक होना निं चाहिदा ऐ। सिर्फ नकारात्मक गल्लां असां गी केई मुसीबतां च पाई दिंदियां हन। गिनती 13, सकारात्मक रिपोर्ट कैं निं देइये? गल्ल करने आस्तै किश चंगा कैं निं तोपिये? बाह्र मतियां बुरियां गल्लां हन। मसीह लोकां गी इस च मिलान दी लोड़ नेईं ऐ। मिगी एह् सब किश दस्सने ना आओ कि एह् सब किश चंगा निं ऐ। कन्नै दुनिया ढेई करदी ऐ, कन्नै प्रभु काबू च हन। जे किश डिग्गी बी जाए तां इस आस्तै कि प्रभु चांह्दे हन कि किश लोकी जागी जान, तां ओह् बी इन्हां सारेआं च उं'दी सुधि लैंग, जेह्ड़े उन्हां पर भरोसा रखदे हन। शायद असां ने बिल्कुल ओहो जेहा ना होए, असां दे आरामदायक स्तर पर तां केह् होएआ? प्रभु असां दी देखभाल करंग कन्नै नंद लैन लेई असां गी अनुग्रह देंग, कृपा देंग। कोई बी हालात होन चाहे। आमीन। चंगा होग जे तुस अपनी मानसिक सोच हुनै ई बदली लेओ। कोई जरूरी नेईं ऐ कि सब किश तुं'दे आंगर होए। गिनती 13 दे तुस बाइबल पढ़ी होए तां तुं'दे चों ज्यादातर लोकी एह् जानदे होंग। पर चंगा उदाहरण ऐ, ओह् जंगल च हे, वाचा दे देश जान दे लेई। हुन इसदी सीमा पर थे, कन्नै मूसा ने इक जसूस भेजे, उस देश दा पता लान लेई, कन्नै उ'नें 12 जसूस भेजे। इस आस्तै ओह् अंदर गे, कन्नै उस देश दी जसूसी कीती। कन्नै वापस आए तां उन्हां चों 10 गी बुरी खबरां लब्भियां, मतलब 80 फीसदी नकारात्मक कन्नै 20 फीसदी सकारात्मक। सोचो केह् होंग जिसलै चर्च च सारे लोकी सकारात्मक होई जान। वचन 27, उन्हां मूसा ने गलाया, "जिस मुल्क तूं साकी भेजेआ, अस उत्थै गे, उत्थै सच्ची दुद्ध दियां मखीर दियां नदियां हियां।" उसदी एही उपज ही। पर किंग जेम्स संस्करण गलांदा ऐ, ओह्दे बावजूद तुस जानदे ओ कि नकारात्मक लोकी चाहे किन्ना बी चंगा कैह्ना होए, किज ना किज बुरा तोपी लैंदे हन, पर उस देश दे लोकी बलवान हे, कन्नै नगर गढ़ वाले तो बड्डे हन। एही नेईं, अस दानवां गी बी दिक्खेआ, उत्थै दानव रौंह्दे हे, हित्ती, यूबी, अमोरी, ओह् सब उत्थै बस्से होए हे, कनानी बी। वचन 30, कलीब ने लोकां गी चुप कीता। कालेब ने केहा, "श्श, एह् ना कवो।" कन्नै उन्नै गलाया, "अस हुनै ई चढ़ी के उस देश गी अपना बनाई लैने आं, कैंकि असां च एह् करन दी ताकत ऐ, इस पर जित्त पान दी।" पर ओह्दे साथी जसूसां ने आखेआ, "अस सक्षम निं हन, नेईं जाई सकदे, दानव बहुते बड्डे हन।" खैर, पक्का कालेब ते यहोशू ही प्रभु गी दिक्खे करदे हे, कन्नै बाकी सारे दानवां गी दिक्खे करदे हे। उन्हां आखेआ, "अस उन्हां तो जित्ती निं सकदे।" पर कालेब ने केहा, "चलो, अस चढ़ाई करिए, इस बारे ना सोचिए, दानवां गी ना दिक्खिए, अपनी अक्खां प्रभु पर लाइए।" मिगी चंगा लग्गेआ जिसलै उन्नै केहा, "चलो, अस चढ़ाई करिए।" मिगी चंगा लग्गेआ जेह्ड़ा दाऊद ने गोलियात दा सामना करदे बेल्लै गलाया हा। बाइबल गलांदी ऐ, "ओह् छेती युद्ध सीमा पासै दौड़ेआ।" कदी-कदी अस अपने हालातां गी बड़े ज्यादा दिखदे हन, अस उन्हां पासै ज्यादा दिखदे हन कन्नै आपूं गी डराई लैंदे हन। तुं'दे केह् दिक्खने दी लोड़ ऐ कि तुं'दे दिलै च केह् ऐ? तुं'दे केह् जानने दी लोड़ ऐ, कन्नै ओह् करो। खैर, इस पूरे हफ्ते अस समर्थ दे बारे च गल्ल करे करदे हन, अपने शब्दां दी। इक बहुता ही म्हत्तवपूर्ण विशे ऐ, पर केई बारी अस समर्थ गी बड़ा कीमती समझी लैंदे हन प्रभु दे वचनां गी अपने जीवन च बोलने तो। इत्थै इक जनानी दी प्रेरणा देने आह्ली कहानी ऐ। में अपने पिता गी कदें नेईं जानेआ। जिसलै में 1 साल दी ही, उं'दा ते मेरी मां दा तलाक होई गेआ हा। मेरी मां दे कुछ दोस्त हे, अंदर ते बाह्र, उ'नां ने मेरा लैंगिक शोशन कीता। तुस जानदे ओ, केईं बारी। मेलानी स्काल्फ दे जीवन च बहुती बार उतार-चढ़ाव आए। ओह् कैंह्दी ऐ, उं'दा लैंगिक शोशन कीता गेआ, मां दे दोस्तां द्वारा ही नेईं, बल्कि रिश्तेदारां ते दो बक्खरे-बक्खरे स्कूलां दे चौकीदारां दे जरिए बी। जिसलै उसने घर छोड़ेआ ते उसने इक आदमी कन्नै ब्याह् कीता, जिसी खाल्ली ओह् 1 म्हीने तों जानदी ही। मेरे पति किसी गलत लेन-देन च शामल हे। उ'नां कुसै दे चैक्स छपाए ते उस उप्पर कुछ पैसे भरे। इक होर अपराध हा, लगभग 500 पौंड दा हा। उसदे थल्ले में दस्तखत कीते ते में क्रेडिट यूनियन उप्पर उसी रोकड़ा कीता हा। जिसलै में कीता ते मी गिरफ्तार करी लित्ता गेआ। उसी 8 साल वास्तै नैशविले विच औरतां दे टेनेसी कैदखाने च रक्खने दी स'जा सनाई गेई, लेकिन गर्भकाल तों पैह्ले उ'नां गी खाल्ली 2.5 साल उत्थै गुजारने पे। ओह् खाल्ली कुछ ही म्हीनेआं तक कैद च ही। जिसलै जॉयस मेयर मिनिस्ट्री आउटरीच दी टीम उत्थै पुज्जी, मसीह ते उपकार दे बैग्स बंडदे होए, जिसने च जॉयस मेयर दियां कताबां बी शामल हन, ते उस च कताब ही जे परमेश्वर दे अनुग्रह दे लिए ना होए ते। ते उस वेले में सोचेआ कि में इक तरह कन्नै ईश्वर तो दूर जा दी आं, कि'यां कि में जिम्मेदारी स्वीकारना नेईं चांह्दी ही। में अपने जीवन च जो कुछ कीता हा, उसदा दोश कुसै होर उप्पर लाना चांह्दी ही। ते इस करी में एह् कताब पढ़ी ते में नियमत रूप कन्नै अपनी बाइबल पढ़नी शुरू करी दित्ती। ते में सवेरे 5:30 बजे जॉयस गी दिक्खेआ ते उसने मेरे जीवन गी बदली दित्ता। मेलानी ने बहुत जियां तकलीफां चुक्कियां अपने गर्भावकाश दे बाद, लेकिन कि'यां के उस अपने जीवन उप्पर निरंतर रूप कन्नै परमेश्वर दे वचन बोलना सिक्खी लित्ता हा, इस करी उ'नां ने अपने मनोभाव ते अपनी हालातां च वास्तविक बदलाव दिक्खेआ। में जानदी ही कि खाल्ली टीवी उप्पर दिक्खियै में गलत गल्लां करनियां बंद करी सकदी आं। मिगी सारियां चीजां कहना शुरू करना पेआ। में निराशा ते डर दे कन्नै संघर्ष कीता। खाल्ली एह् नेईं कि लोकी मेरे बारे च केह् सोचगे, पर मिगी केह् करना पौगा। उसदा आत्मविश्वास बधदा गेआ। उस सोचेआ कि में मसीह च कौन हां, ते उस दूआ ब्याह् कीता ते इक चंगा परिवार ते इक चंगा भविष्य। हुन में दो घर चलांदी हां। इसदे पैह्ले में कुछ नेईं करी सकदी ही। मेरे सोह्ने बच्चे हन, जिंदे कन्नै वक्त बिताना मिगी बड़ा चंगा लगदा ऐ। ईश्वर ने मुड़ियै मिगी नमीं जिंदगी दित्ती ऐ। मिगी कोई निराशा नेईं ऐ। कोई डर नेईं ऐ, कोई चिंता नेईं ऐ। जे में कुछ करी सकां, ते में लोकां गी निवेदन करगी, कृपा, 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 अपने आप गी ईश्वर दे वचनां च लाओ, अपने आप गी परमेश्वर दे कन्नै वक्त बिताने च लाओ, खाली उसगी जानने च लग्गी जाओ, उं'दे वचनां गी जानने च लग्गी जाओ, उं'दे वचनां उप्पर पक्के बने रहो। हुन में इन्ना ही कहगी कि उड़ेली देओ। परमेश्वर ने मेरे आस्तै बहुता कुछ रक्खेआ ते में त्यार आं, अपने भविष्य आस्तै उत्सुक बी हां। जेह्ड़े शब्द अस गलांदे हन, जां तां ओह् असां दे विश्वास गी बढ़ाई सकदे हन जां घट्ट करी सकदे हन। खैर, नीति वचन 18:21 गलांदा ऐ, "जीभ दे वश च मृत्यु कन्नै जीवन दोनों हन, जो उसी कम्म च लेआना जानदा ऐ, ओही उसदा फल भोगगा।" मिगी लगदा ऐ कि साकी अपने शब्दां गी चुनने दे बारे च बड़ा सावधान रहना चाहिदा ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।